हमारा से गलती हो जाए। हाँ हमको क्षमा कर दीजिए। हमरा क्षमा कर दी। ए बिया जी बबुनी समझ के लड़का समझ के। अभी तक ले लड़के धइले बाड़े तो लइका बड़ो लइका हमरा बबनी समझ के क्षमा कर दी है। गलती हो जाती है। ए जगावे लिए कि तू गलती करे लिए से पहले ए जगावे लिए कि गलती करे लिए। गलती ये करे लगी है तो रोज लिखी है क ख ग घ रोज गलती करी है मास्टर। नाल वाला कहत के बेसुरे अरे हमरा रमेश जी के कह देला। हां तारा ऐसा तो इनका चेला तू 3 गो मार्केट में बजा। हमारा मनीषा के साड़िया चाहिए। यही गाना बजाना है और राग बजाना ध्यान दो। बेसुरा का बतौड़े आ उल्टी हमरा कहर छोड़ दो कतना कहबो रोवे लागी रोवे लागबो। लड़की बाड़ू अभी बहुत छोटी हो तुम। लता से मिलता जुलता एक आध हाली मगध में आवता तारा के घुमाई। लेकिन एक बात बा पहिलका मुलाकात में तू बड़ी दुबराइल रहलू। हां दूसरका मुलाकात में कौन दवाई खैलू हो जा इतना मोटा गइल बा। अब बाबा गाना बजाना पड़ला। बेसुरा का बता रही इतना लोग हारमोनियम लगा सुने बैठल बा। हमरा के क्लास कराओ तनी कि आओ यार वाल तो हम क्लास कराई। रौरा छपरा आई हमरा के सारे पधनी सानी धूप मगर से सिखा देता। सीता नचनिया के बना के उनका बहिन के गरियावत रहलो बताई ना कि खत्म। राम हो हटक टोला राम हो हां मंकी तो भजल है सुगाना वह कौन। अरे भजल है सुगाना वह कौन रोगना सा क्लासिकल डांस होला। रौरा काहे उदास बनी। हां अरे वो जानते बानी नचनिया कहां से आइल बिया यो जान तो के हम बुझिया गइले बानी। हां बेया जी के हम बानर कह देनी हो। हां हम बानर के त ना कहनी हो। हम घूमे ला बनारवा गछिया गछिया पकूद के ओ बानर के कहनी हो। हम रौरा के का कही हम रौरा के का कही सूरज कही ओहू में आग होला सूरज कही ओहू में आग होला कि चांद कही चांदों में दाग होला कि रौरा के बानर कही अरे बानरों में दिमाग होला। रोरा में उहो नहीं के रोरा में उहो नहीं के रोवा बानर है लेकिन रोवा बाली है रोवा बोध करे पड़ी रहू। और भाव लगल कैसे रौरा जौन हरकत कर देता एको मिनट ए जो माता बहिन ना रुके जौन रौरा हरकत करता गजब हाल बा। सूरदास सब भजले संत सिरोरी बाबा तुलसीदास सब भजले सूरदास भजले कबीरदास भजले बजले संत सिरोरी
बाबा तुलसीदास भजन नचनिया हालत ध्यान दो तू अपना फील्ड में आइए गइल बाड़ी हालांकि ब्यास जी उल्टा तने मार की हम अपने आप के एकदम बड़का बने लेकिन इतना ना करे के चाहिए अरे वही था तनी ऐसे के मैदान राम जी का बियाह करावत तनी वही में कौन कौन शब्द का प्रयोग करत तनी राम जी का गए रहलो धनसा तुरे तो मैदान को दे बताई खत्म हुआ का हो जा भाग बनावे जाके दर्शक तरह के मारत नहीं खे खास करके मुजफ्फरपुर में विधवत विवाह होला ए पर ध्यान दिरो ब्यास जी वो कहां बानी आई जाके लोग बुरबक रौरा बियाह करावत तनी राम जी के अब वही में लेटरिन के बात करत तनी और बस सृष्टि पर बात कर दे देखो ए जब बियाह ना रम विवाह होला समझे पहले बात ऐठा मत ऐठा जइब मुजफ्फरपुर में तू कथा जइब बच के गावा बाबू हम के संतोष पागल ना है सब राकेश विधायक ये कन है माता रानी से विनती करब कि खूब रौरा आगे बढ़ी क्या का खूब नाम कमाई तनी अपन कलाकारी हल्का सा दिखा दो हां बुरकी मारो सुहृदा सब मने तू उन्हें मेथ में हो गइल बड़ू ध्यान दो सादा मारे के सुंदर ब्यास है सुहृदा सब सूरदास ना हो चक्रधार मरवाई कभी कर बुझ सुहृदा सब ब्यास जी ए नचनिया सर बच के रह हां अरे वहां का जाना तनी ए नचनिया सर बच के रह हां नहीं तो कहीं गलती से देह पर गिर गई हां तेरा और न सोच एने हो जाई हां अरवा नचनिया के देह पे गिरे देखो नचनिया छलक जाई छलकते नाचे लगी बोला तो मुड़ी ऊपर करके बड़ी बड़ी पुरस्कार हमरा पंचायत छलक जाए कटवारी मुखिया उम्मीदवार मनीष कुमार छोटा का लाखों लाखों आशीर्वाद मिलल हंसत रह पूजा हंसत रह चरण में बार बार लगातार हार्दिक अभिनंदन लेकिन जब रौरा गीत गाओ नहीं गावत तनी जब रौरा गीत गाओ नहीं गावत तनी तो हम देखत तनी कि रौरा केने गावत तनी केने ना लेकिन रौरा अपने आप के बने लागत नहीं इतना बनी मत सूरदास भजले अरे कबीरदास भजले हमरा के सुर धरावत तनी लो रौरा कोरस वाली भैया पहले वहां के धरा दी रसूर धरती से कब तुलो हारमोनियम लेके आ तब लो ले बल हारमोनियम हारमोनिया लेके कहियो ना घुमेला लो और ये नमक के जपला रहे के हलचल जी गुडू हलचल जी ए सुडू हलचल जी सूटू ओसे बड़े कह दो लूडू अरे कि भोले बच्चा बोले रहले अरे डमरू बजाई हो अरे बड़ा बे भोले बाबा बोले रहले भोले बाबा बोले रहले डमरू बजाई हो तब भजल है सुगनवा कवन अरे भजल है सुगनवा कवन रोग